अस्सलाम वालेकुम। अज मां तव्हां सां शेयर कयां थी तवे खे साफ़ करण जो तरीक़ो। आज मैं आपके साथ तवे को साफ़ करने का तरीका शेयर कर रही हूँ। अक्सर घरों में मैंने देखा है कि तवे जो है वो इतने मोटे हो जाते हैं, उनको इस्तेमाल कर कर के एक तह उनके ऊपर चढ़ती जाती है। जैसे आप ये देख सकते हैं, यहाँ पे एक मोटी किनारी बन गई है और जो जो चीज़ें इस पर पकाई गई हैं उनका सारा जो है कचरा इन पे जमा हुआ है। तवा अक्सर घर में मूं ॾिठो आहे एॾा थुल्हा तह उन्हनि ते चढ़ी वेंदा आहिनि, हिकिड़ा सड़ियल, जंहिंजे करे हू तओ देर सां गरम थींदो आहे ऐं असां उन्हनि में तकड़ी मानी बि न पचाए सघंदा आहियूं जेसि ताईं उहे पूरी तरह सां गरम न थियनि। अलाह जो शुक्र आहे मुंहिंजो तओ कॾहिं बि एॾो मेरो न थींदो आहे, पर हिन दफ़े मूं हिनखे ॼाणी वाणी छॾे ॾिनो त जीअं मां हीअ वीडियो ठाहे सघां। ऐं ॾिसो पिया त अञा ताईं मूं चुल्हो बि साफ़ु न कयो आहे, छो त हाणे हिनखे जेको तए खे साफ़ु करण जो तरीक़ो आहे उहो अहिड़ो आहे जो हीउ कचिरो फैलिजंदो, ऐं उहो ई हिकिड़ो तरीक़ो आहे हिनखे प्रॉपरली साफ़ु करण जो। हाणे सभिनी खां पहिरियों तव्हां ॾिसो, मूं हिनखे बाहि ॾिनी आहे। हाणे मां हिनखे बाहि के फुल थी कयां। आग मैंने इस तवे को दिए, मैं इसको फुल कर देती हूँ और मैं तब तक इसको छोड़ रही हूँ जब तक ये कंप्लीट गर्म हो जाए और इसमें से धुएँ उठना शुरू हो जाए। ठीकु आहे, ये जेसि ताईं मुकमिल तरह सां तपी गरम थी वञे ऐं हिन मां धुआं निकिरणु शुरू थियनि तेसि ताईं मां हिन तए खे छॾियां थी। उन खां पोइ मां वरी तव्हांखे कंटिन्यू करे ॾेखारींदमि त हाणे छा करिणो आहे। हाणे तक़रीबन 10 मिनट थी विया आहिनि, मां हिन तए खे बाहि ॾेई तेज़ बाहि ते छॾियो आहे। ठीक है, 10 मिनट हो चुके हैं इस तवे को गर्म होते हुए। तो अब आप देख सकते हैं, शायद आपको धुआं उठता हुआ नज़र आ रहा हो। अभी हम इसको खुरचना शुरू करेंगे। अगर ठंडे तवे को आप खुरचेंगे तो वो इतने आराम से नहीं उतरेगा जो भी इसके ऊपर तह चढ़ी हुई है। ठीक है, असां हिन छुरीअ सां हिन तए खे खरणु शुरू कंदासीं त जीअं हिन जे मथां जेको तह ॼमी वियो आहे उहो लही वञे। तव्हां ॾिसो पिया तए मां धुआं पिया निकिरनि, ऐं हिन खे साफ़ु करण जो इहो ई तरीक़ो आहे। अगरि थधे तए खे तव्हां छुरी सां या कंहिं बि शइ सां खणण जी कोशिशि कंदव त उहो कॾहिं बि आसानी सां साफ़ु न थींदो। हीउ जॾहिं तेज़ गरम थी थो वञे तॾहिं ही आसानीअ सां लही थो वञे। हाणे तव्हां हिन जो ॾिसजो तो पासे खां जेको हिन ते तव चढ़ियल आहे, ये देखिए आप। ठंडे तवे को अगर आप खुरचेंगे तो ये आसानी से नहीं उतरेंगे, इसका यही तरीका है। और ये साइड में हालत देखें जो अभी मैंने इसको खुरचा है, दीवार को देखें, भित ॾिसो। ठीकु आहे, ऐं पासो ॾिसो हेॾां केॾी कारिया, ऐं हिन पासे ॾिसो ही जेके थुल्हा थुल्हा टुकड़ा हिन तए जे पासे तां मूं लाथा आहिनि। ठीकु आहे, सो इहो तव्हां परेशान न थिजो त हीउ भित ते हेॾो सारो कचिरो अची वियो, इहो साफ़ु थी वेंदो आसानीअ सां, पर हीउ तओ साफ़ु करणु ॾुखियो आहे। सो हिकिड़े हथ सां कंहिं थुल्हे कपिड़े सां हिनखे हिकिड़े पासे खां झलियो, मां कड़े खां ई झलींदसि हितां, ऐं पोइ असां हिनखे खणणु शुरू कंदासीं। सो हींअर मां हीअ कैमरा रखां थी ऐं मां हिनखे प्रॉपर हिकिड़े हथ सां झलींदमि ऐं ॿिए सां साफ़ु कंदमि। तव्हां ॾिसो था, हीअ एतिरी देरि में मुंहिंजो काफ़ी ई साफ़ु थी वियो। हाणे कंटिन्यू मां हिनखे साफ़ु करे तव्हांखे ॾेखारियां थी। हाणे हीअ ॾिसो, वहाँ हालत ॾिसो, ये आप देखें, ये इसको मैं खुरच के साफ़ कर चुकी हूँ और ये तकरीबन 90% 95% ये साफ़ हो चुका है। अब इसकी आग में बंद कर रही हूँ। एक चीज़ का ध्यान रखें कि इसको फुल आग पे गरम करना है, लेकिन अगर आप जब इसको खुरच रहे हो तो आग थोड़ी सी कम कर दें, ऐसा ना हो कि इसके बाहर निकल के वो आपके हाथ जला दे। ठीक है, तेज़ बाहि ते तए खे गरम करिणो आहे ऐं पोइ जंहिं महिल तव्हां हिनखे खरड़ियो त बाहि घटि कयो। उनखां अलावा हीअ ॾिसो, मुंहिंजे हथ ते तव्हांखे नज़र ईंदा, हीअ सॼा अची सघनि था तव्हांजे बि हथनि ते, त इहो थोरो एॾो तकलीफ़ ते न आहे, पर बहरहाल आहे थोरो घणो। सो हाणे हिनजी बाहि मां कयां थी बंदि। ठीकु आहे, ऐं हिनखे मां तए खे रखंदमि सिंक में ऐं हिन मथां पाणी विझंदसि। अच्छा, हाणे तए खे मां सिंक में रखी चुकी आहियां। ऐं हीअ मां हिन जे मथां पानी विझो आहे त जीअं थधो थे। इसको मैं थोड़ी देर छोड़ देती हूँ ताकि ये ठंडा हो जाए, उसके बाद हम इसको धोएंगे। ठीक है, हाणे जेसि ताईं हीउ तओ थधो थींदो तेसि ताईं मां हिन पासे ही चुल्हा साफ़ करे वठंदसि। ठीक है, ये थोड़ा सा गर्म होगा, मुझे केयरफुल रहना है, बाकी ये दीवार वगैरह में सब साफ़ कर लेती हूँ। तब तक मेरा तवा ठंडा हो जाएगा तो हम आगे प्रोसेस करेंगे। हाणे तओ मुंहिंजो बिल्कुलु थधो थी चुको आहे ऐं इन दौरान
मूं ही ॾिसो चुल्हो साफ़ करे वरितो ऐं ये भित भी जेका है साफ़ थी। कोई मुश्किल प्रोसेस ना है, ये आसानी से साफ़ हो जाता है, लेकिन ये है कि बस थोड़ी मेहनत तो लगती है, लेकिन मुश्किल नहीं है। ठीक है, उन खां पोइ असां ही अचूं था। तवो मुंहिंजो थधो थी वियो आहे। हिन ते विझंदासीं असां थोरो साबुण, जेको बि तव्हां थांव धोइण लाइ यूज़ कंदा आहियो। ये मूं लिक्विड हिन ते विधो आहे। ऐं हाणे हीअ लोह जी मुईअ सां मां हिनखे खणींदमि। इसमें से ज़्यादातर जो है वो जो कालक थी, जो तह थी, वो उतर चुकी है। अब जो थोड़ी बहुत रह गई है उसको मैं इस लोहे के तार से उतारने की कोशिश करूँगी। हाँ ये ॾिसो, हिनखे जेतिरो मुमकिन हो मूं हिन लोह जी तार सां हिनखे मूं खूब ज़ोर फोर्स लगाए हिनखे मूं रगड़ियो है। इसको मैंने रगड़ा है जितना पॉसिबल था। अब हम इसको पानी से साफ़ करेंगे। ठीक है, इहो हिकिड़ो आसान तरीक़ो आहे। थोरो ज़ाहिर टाइम त वठंदो, जॾहिं या त असांखे घुरिजे त असां शयुनि खे एॾो ख़राबु थियण ई न ॾियूं, असांखे साफ़ु करणु मसइलो थी वञे, या त असां उन्हनि खे पोइ जॾहिं साफ़ु कंदासीं एतिरी लापरवाही खां पोइ त पोइ महिनत ऐं टाइम लॻंदो। हीअ तक़रीबन मुंहिंजो तओ साफ़ु थी वियो आहे, सन्हो आहे। किथे किथे तव्हांखे हीअ नज़र ईंदा, पर इहे बि ॾाढा हल्का ऐं सन्हा रहिजी विया आहिनि, इन्हनि में कोई थोल नाहे। ठीकु आहे, त हीअ पहिरियों जी मुताबिक़, पहिरियों जे मुक़ाबले में तओ मुंहिंजो इलाही साफ़ु थी वियो। हाणे जॾहिं मां हिन ते मानी पचाईंदमि त हिन जी बाहि मीडियम रखंदमि। अब साफ़ करने के बाद जब मैं इस पर रोटी पकाऊंगी तो उसकी आंच जो है वो मैं मीडियम रखूंगी, क्योंकि ये बहुत तेज़ गर्म हो जाएगा। और अभी जो हल्की हल्की सी जो लेयर, ये बिल्कुल हाथ लगाने से फील नहीं हो रही, ये नज़र तो आ रही, लेकिन ये हाथ को नहीं लग रही। फिर भी अगर इसको साफ़ करना हो तो हम दोबारा इसको कल परसों फिर से थोड़ा सा तेज़ आग पे रख के इसको रगड़ लेंगे। तो मुझे उम्मीद है तव्हांखे मुंहिंजो तरीक़ो पसंदि आयो हूंदो। मां अक्सर घरनि में इहा मुश्किल हूंदी आहे त उन्हनि खे थोरो आइडिया मिली वियो हूंदो। सो यकीनन हीअ वीडियो तव्हांजे लाइ हेल्पफुल थींदी। अगरि तव्हांखे वणी हुजे त तव्हां लाइक कयो, कमेंट कयो, शेयर कयो ऐं मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो, त मुस्तक़बिल में जेके मां तव्हां सां आइडिया शेयर कयां आसानी सां ॾिसी सघो। तव्हांखे शुरू वारी वीडियो तव्हां रिवाइंड करे ॾिसो त हिते हिकिड़ो थुल्हो लेयर हो, तव हो कारे जो, उहो बिल्कुलु साफ़ु थी वियो आहे। सो अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे, पंहिंजी ॿोली सां प्यारु कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो ऐं कमु हमेशह प्यार सां कयो। इंशाल्लाह वरी कंहिं ॿी कम जी वीडियो सां मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह वाही।